आई भैया हम शशिराज रोग सभे के प्रणाम करता नहीं। रोग सभे के तो मालूम हुई कि ई कोरोना बीमारी के कारण हमनी के पूरा ही देश में महामारी छा गई बा। यही महामारी में एगो लइका अपना 2-4 गो दोस्तन के साथ में बैठ के आपस में बातचीत करता और कहता, भाई लोग ये हमनी के देश में का हो रहा है, आखिर ये कौन बीमारी है कि जेकरा कारण लोग ना तो एक दूसरा के पास बैठा था और ना ही एक दूसरा से बातचीत करता। आखिर हमनी के देश में का हो रहा बा। आई लोगों सब के हम गीत के माध्यम से कुछ सुनावल चाहता नहीं। कोरोना के बीमारिया मचैले बा कहरिया कि दोसरे तो दोसरे आपन गैर हो गइल कि कैसन फतिया आइल ये संगतिया कि आदमी के आदमी से बैर हो गइल कि कैसन फतिया आइल ये संगतिया कि आदमी के आदमी से बैर हो गइल। आगे देखिए लइका का कहता, कि ऐसन बीमारी आइल देश में महामारी छाइल कि ऐसन बीमारी आइल देश में महामारी छाइल कि बिलखी के रोवे पूरा दुनिया जहान हो कि घरे घरे रोवे गवना गोरिया कि कैसन फतिया आइल ये संगतिया कि आदमी के आदमी से बैर हो गइल कि कैसन फतिया आइल ये संगतिया कि आदमी के आदमी से बैर हो गइल। लास्ट में लेके देखिए क्या कहता, कि मरलो के बाद केहू सटेला ना भिरिया कहिलो गवा हो जाई कोरोना भी मरिया कि मरलो के बाद केहू सटेला ना भिरिया कहिलो गवा हो जाई कोरोना भी मरिया कहे शशिराज राम कमलजीत विकास कि सुन लो ना हमारो बचनिया कि कैसन फतिया आइल ये संगतिया कि आदमी के आदमी से बैर हो गइल कि कैसन फतिया आइल ये संगतिया कि आदमी के आदमी से बैर हो